दोस्तों मुराद हाणे हिकिड़ो क़दम खणण वारो आहे। उहो वरी कहिड़ो? मुराद खे फ़ैसिले में ककर जी भेण मिली वई ऐं हू पंहिंजी भेण उन्हनि जे हवाले कंदो। हाणे कहिड़ो क़दम खणण वारो आहे मुराद? मुराद दोस्तों मुराद ॼाणे थो, खूब ॼाणे थो, जेका ककर जी भेण कूंज आहे उहा मंसूर खान सां मुहबत कंदी आहे। मंसूर खान उन सां मुहबत कंदो आहे। हू हिकु चकर भॼी बि वई हुई ऐं सोडल जे हथ अची वई। मंसूर खान उन खे पनाह सोडल पनाह ॾिनी, पोइ मंसूर खान वापसि कई ककर वारनि खे। हाणे उहा शइ हू मुराद पंहिंजे भाइरनि सां कीअं शादी कराए सघे थो? हाणे इहा सोडल खे बि परेशानी आहे त मां ज़िद त कई, हाणे गुलपरी त थियनि मां वई। दोस्तों तमामु जल्द तव्हां ॾिसंदो मुराद छा कंदो, मिलंदो वञी मंसूर खान सां ऐं उन खे चवंदो इहा छोकिरी असां न वठंदासीं, इहा तूं वटि, बाक़ी तुंहिंजो फ़ैसिलो जो असां क़दुरु कयूं था। असां जेको आहे गुलपरी उन्हनि खे ॾींदासीं ऐं तूं उहा छोकिरी यानी कूंज सां शादी कर, उहा तूं वटि, तुंहिंजो हक़ु घणो आहे, असां तुंहिंजी इज़त कंदा आहियूं, तूं असांजी इज़त कई ऐं असां रत जो घुट भरे असांजे फ़ैसिले खे मान ॾिनई, असांखे ठाही ऐं तोखे ख़बर बि हुई उहा शइ तुंहिंजी आहे, पोइ बि तूं ज़िद न कई। इन जे करे असां बि ज़िद न कंदासीं। कूंज सां वञी तूं निकाह कर ऐं उन सां वञी शादी कर ऐं असां इन रस्ते खां हटी था वञूं। अहिड़े हिसाब सां मंसूर खान पहिरियों मना कंदो, चवंदो न मूं फ़ैसिलो करे छॾियो, हाणे ईअं न थींदो। पोइ चवंदो मुराद तुंहिंजी महिरबानी, लेकिन इन शइ खे हैंडल करण लाइ वॾो वक़्तु लॻंदो। लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा।